भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मुखं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। निगमकल्पतरोर्गलितं फलं सुखमुखादमृतद्रव संयुतं पिबत भागवतं रसमालयं मुहुरहो रसिका भुवि भावुकाः। गो
जनप्रजा शुक्रदुहिता देवजानी शर्मिष्ठा वृषारदुलाणी जजाति बरी बरपणे विवाह कले शुभक्षणे हेमन्ते सुख वाक्य शुणी बोले परीक्षा द्रुपमणि राजा उवाच भोमुनि असम्भववाणी संशय लागिला त शुणी शुक्र स्वभावे ब्रह्म ऋषि पुणी अटन्ति भृगुवंशी ब्राह्मण क्षत्रिय के मन्ते विवाह कले वेदमते ए प्रति लोम प्राय मणि सुख बोलन्ति ताहा शुणी सुख उवाच दिने का वृषा पर्वा घरे शर्मिष्ठा
ଶୁଣ ନୃପମଣି ତୁଇ ଯେ ଧଇଲୁ ମୋର ପାଣି ତୁ ଅଟୁ ପର ପୁରଞ୍ଜୟ ଶୁଣ ତୁ ନିଗମ ନିର୍ଣ୍ଣୟ ଯେ କନ୍ୟା ହସ୍ତ ହସ୍ତେ ଧରି ସେ ନିଶ୍ଚୟ ହୁଏ ତାର ନାରୀ ହସ୍ତ
श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां नवमस्कन्धे अष्टादशोऽध्यायः।